नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। कांग्रेस के पूर्व अध्यक्ष राहुल गांधी के नेतृत्व में निकलल भारत जोड़ो यात्रा उत्तर प्रदेश के चंदौली वाराणसी से प्रदेश के सीमा में प्रवेश करी। करीब 20 जिला से होते हुए आगरा के रास्ते राजस्थान जाई। यात्रा का रूट मैप तैयार होखले के बाद अब कांग्रेस के स्थानीय नेता एकरी तैयारी में जुट गइल बान। कांग्रेस यात्रा के जरिए निरंतर सियासी माहौल गरमावल रखल चाह रहल बाटे। अब इन उत्तर प्रदेश अध्यक्ष अजय राय के नेतृत्व में यूपी जोड़ो यात्रा चल रहल बा। सहारनपुर से शुरू भइली यात्रा लखनऊ पहुंच गइल बा और शनिवार के ई यात्रा पूरा हो जाई। एकरे बाद राहुल गांधी क मणिपुर से मुंबई खातिर 14 जनवरी से शुरू होखे वाली भारत जोड़ो न्याय यात्रा क तैयारी शुरू हो जाई। ई यात्रा सासाराम से होते हुए चंदौली के रास्ते उत्तर प्रदेश के सीमा में प्रवेश करी और यही जैसे वाराणसी, प्रयागराज, अमेठी, रायबरेली, लखनऊ होते हुए सीतापुर, शाहजहांपुर, बरेली पहुंची। एजा से बदायूं, अलीगढ़, हाथरस, मथुरा के रास्ते आगरा होते हुए राजस्थान के धौलपुर जिला में प्रवेश कर जाई। ए तरीका से ई यात्रा उत्तर प्रदेश के करीब 20 जिला से होके गुजरी और अब वहीं तक के कार्यक्रम के मुताबिक यात्रा उत्तर प्रदेश में 11 दिन रही। ये यात्रा के जरिए सामाजिक, आर्थिक और राजनीतिक न्याय और भाजपा सरकार के नीतियन के विरोध में लोगन के लामबंद कइल जाई। कांग्रेस प्रवक्ता अंशु अवस्थी द्वारा बतावल गईल कि पार्टी की ओर से यात्रा का तैयारी शुरू कर दिया गईल बा। उत्तर प्रदेश में ये यात्रा करीब 1074 किलोमीटर का हुई। खैर, जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।